दुनिया कई तरह के आश्चर्यन और रहस्यन से भरल बा और आज के इंसान के पास इतना विकसित तकनीक भइला के बावजूद भी वे रहस्यन के समझ पइला में असमर्थ बा। भारत में ऐसने एगो झील अपने अंदर कई गो अबुझ रहस्यन के समेट ले बा। सालों से ई रहस्यमयी झील कई गो वैज्ञानिकन के कई गो शोधकर्तन के शोध के विषय बन गई बा, लेकिन आज तक ए रहस्यमयी झील के रहस्य से पर्दा नहीं उठ पाई। ए झील के लेके वैज्ञानिकन के अलग अलग मत बा, अलग अलग थ्योरी बा। हम बात करतनी भारत के उत्तराखंड राज्य के चमोली जिला के विश्वविख्यात झील रूपकुंड झील के, या फिर कैली कंकालन के झील के। रूपकुंड झील उत्तराखंड के हिमालयी क्षेत्र में समुद्र तल से करीब 5000 मीटर के ऊंचाई पर स्थित बा। ये झील हिमालय के 3 गो चोटियन के बीच में स्थित बा और ये तीनों चोटियन के समूह के त्रिशूल के नाम से जानल जाला। रूपकुंड झील पर साल के अधिकतर समय बर्फ के मोटा परत जमल रहेला और जब ये बर्फ पिघलेला तो इजा हर तरफ इंसानी कंकाल और इंसानी हड्डी दिखाई देला और यही से ये झील दुनिया भर में रहस्यमयी झील और कंकालन के झील के नाम से प्रसिद्ध हो गई। इजा अब तक 200 से ज्यादा मानव कंकाल मिल चुकल बा। ये कंकालन के सबसे पहले 1942 में एगो ब्रिटिश फॉरेस्ट गार्ड देखना। एकरी बाद से तय झील से जुड़ल कई गो कहानी दुनिया भर में प्रचलित हो गई। दुनिया के हर कोना से जिज्ञासु लोग ये झील के देखे पहुंचे लागल। फिर ये कंकाल कई गो वैज्ञानिक और मानव विज्ञानियन के शोध के विषय बन गई। एक कंकालन के देख के सबके मन में ये सवाल उठेला कि आखिर ये कंकाल कोने लोग के रहे, वो लोग के घर कहाँ रहे और इतना दूर ये बर्फीला पर्वत पर आखिर वो लोग करे का आइल रहे, और सबसे जरूरी सवाल कि आखिर ये लोग के मौत कैसे हो गई। रूपकुंड झील के पास ही प्रसिद्ध नंदा देवी के मंदिर बा और एजा के स्थानीय लोग नंदा देवी में बहुत आस्था रखेला। रूपकुंड झील के लेके एजा के गांवन में एगो दंत कथा बहुत प्रचलित है। ये दंत कथा के हिसाब से सदियों पहले कन्नौज के राजा जसधवल अपनी गर्भवती पत्नी रानी बलाम्पा और अपनी सैनिकन और नौकरन चाकरन के साथे बड़ी वैभव और गाजा बाजा के साथ झील के पास स्थित नंदा देवी के मंदिर दर्शन करे खातिर जात रहे लोग, पर रास्ता भर वो लोग खाली भोग विलास के साधन में ही लिप्त रहे। ये बात से नंदा देवी बड़ा रुष्ट भइली। फिर नंदा देवी के प्रकोप से जब बहुत विकराल तूफान आइल और वो तूफान राजा रानी और वो लोग के सैनिक और नौकरन चाकरन के वही रूपकुंड झील में जिंदा दफन कर देहलस। नंदा देवी हिमालय के पुत्री है और नंदा देवी माता पार्वती के ही दूसर नाम है। पौराणिक मान्यता के हिसाब से एक बार भगवान शिव नंदा देवी के साथे ये रास्ता से गुजरत रहना, तब्बे नंदा देवी के प्यास लग गई। भगवान शिव पानी के बहुत खोज कैना, पर भगवान शिव के दूर दूर तक खाली पत्थर और पहाड़ी दिखाई दे। तब भगवान शिव नंदा देवी के प्यास बुझावे खातिर धरती पर अपने त्रिशूल से वार कैना। फिर ओइजा के धरती फाट गई और ओमे से पानी के फवारा फूटे लागल और ओइजा एगो झील बन गई। जब नंदा देवी अपन प्यास बुझावत रहली ओ झील से, तब उनके जल में भगवान शिव के साथे एकाकार रूप में एगो स्त्री दिखाई देली। नंदा देवी के हैरानी और अंतर्द्वंद के समझ के भगवान शिव उनसे कहना कि परेशान न होखा देवी, ये तोहरे रूप हो। एकरी बाद से ही ये झील रूपकुंड झील कहे लागल। भगवान शिव और नंदा देवी अर्धनारीश्वर और एजा के तीनों पर्वत चोटी समूह त्रिशूल कहे लागल। शुरू में ई मानल गईल कि ई कंकाल जापानी सैनिकन के ह, जौन दूसरका विश्व युद्ध के दौरान ये रास्ता से गुजरत रहना सन। फिर एगो थ्योरी ई आइल कि ई कंकाल भारतीय सैनिकन के ह। 1841 में कश्मीर के जनरल जोरावर सिंह और उनकर फौज तिब्बत के युद्ध से भारत लौटत रहे। तब पे मौसम बहुत खराब हो गई और उ लोग वो भयंकर तूफान में फंस के वही जा दफन हो गए लोग। कुछ लोग ई कहलस कि महामारियन से मरल इंसानन के ए झील में ले आके दफन कर दिया गई और ई कंकाल वही बीमार लोग के ह। कंकालन के शुरुआती अध्ययन से ये बात के खुलासा भइल कि एजा मरे वाला ज्यादातर लोग के लंबाई सामान्य लंबाई से ज्यादा रहे। इनमें से ज्यादातर लोग की उम्र 35 से 40 के बीच में रहे। शोध के हिसाब से इनमें उम्र दराज औरतन के भी कंकाल रहे, पर शोधकर्तन के इनमें बच्चन के एको कंकाल ना मिलल। वैज्ञानिक अपनी शोध में एक कंकालन के मुख्य रूप से 2 गो समूह में बंटना सन। शोध के हिसाब से पहिलका समूह के कंकाल एक के परिवार के लोग के रहे और जो दूसरका समूह के कंकाल रहे उ लंबाई में छोट कद के लोग के कंकाल रहे, यानी कि एक कंकाल 2 गो अलग अलग तरह के समुदाय के लोग के रहे। ये झील के कंकालन के जांच भी सही प्रक्रिया, सही तरीका और समय से ना हो पाइल रहे।
एकर कारण रहे एजा के इलाका में भूस्खलन के अधिकता, और एकर एगो और कारण रहे कि एजा आए वाला लोग एक कंकालन के कई गो हिस्सा अपनी साथे लेते गए रहे लोग। खैर, बाद में दुनिया भर के वैज्ञानिक, जिनमें भारतीय वैज्ञानिक भी शामिल रहना सन, ए झील और एक कंकालन के अध्ययन शुरू कईन सन। कुछ दिन बाद नेचर कम्युनिकेशन पोर्टल पर वैज्ञानिकन के ई अध्ययन छपल, और वैज्ञानिकन के ए अध्ययन में कई गो नया खुलासा भइल। अध्ययन में ई पता चलल कि ई कंकाल खाली भारत में रहे वाला लोग के ही ना ह, बल्कि ई कंकाल तो भारत के लोग के अलावा ग्रीस और दक्षिण पूर्व एशिया में रहे वाला लोग के भी है। कुल 71 गो कंकालन के कार्बन डेटिंग भइल। अब संक्षिप्त में समझ ली कि कार्बन डेटिंग एगो टेस्ट होला, जिसे अनुमान में ई पता चल जाला कि कोनो भी अवशेष कितना पुराना बा। कुछ कंकालन के डीएनए के भी जांच भइल। जब जांच भइल तो कई गो बात निकल के सामने आई, जैसे कि एक कंकालन के आपस में कोनो भी संबंध ना रहे, जबकि इससे पहले वाला शोध में वैज्ञानिक ई कहले रहन सन कि इनमें से कुछ कंकाल एक के परिवार के सदस्यन के ह। तो नया वाला जांच में ई दावा खारिज हो गई, यानी डीएनए जांच में कोनो भी कंकाल के अन्य कंकाल से रिश्ता देखे के ना मिलल। पहले कुछ लोग दावा के लिए रहे कि इन लोग के मृत्यु महामारी से भइल रहे, पर नया वाला जांच में एक कंकालन से कोनो भी जीवाणु या रोग फैलावे वाला कीटाणु ना मिलना सन, जिससे ई साबित हो सके कि इन लोग के मृत्यु महामारी से भइल बा। इहो दावा खारिज हो गई। वैज्ञानिक कहना सन कि रूपकुंड झील में इस सब कंकाल एक के समय पर इकट्ठा ना भइल हुई सन, बल्कि अलग अलग समय पर इ लोग एजा आइल हुई और इन लोग के साथ कोनो हादसा हो गई हुई। एक कंकालन में अधिकतर कंकाल दक्षिण पूर्व एशिया के पावल गई सन, मतलब कि एक कंकालन में से अधिकतर कंकाल भारत और एकरी आसपास के देश के रहना सन, और इस 7वीं से 10वीं शताब्दी के बीच एजा आइल हुई सन। कुछ कंकाल ग्रीस देश और ओकरी आसपास के इलाका के रहे, और इस 17वीं से 20वीं शताब्दी के बीच एजा पहुंचना सन। इनमें से एगो कंकाल चीन देश के आसपास के भी बतावल गई, और उहो बाद के ही समय में एजा पहुंचल हुई। ऐसे ई साफ हो गई कि ई कंकाल अलग अलग समय में अलग अलग हादसा के शिकार भइल हुई सन। अब पहला सवाल ई उठल कि आखिर ये लोग इतना दूर रूपकुंड झील के पास करे कायल रहे लोग, उहो इतना दूर देश से, काहे कि रूपकुंड झील कोनो व्यापार के रास्ता में भी ना रहे। दूसरा सवाल कि आखिर ई लोग कौने हादसा के शिकार भइल रहे लोग। रूपकुंड झील से या ओकरी आसपास से कोनो हथियार भी ना पावल गई, जैसे ई पता चल पावे कि ई लोग कोनो लड़ाई के या हमला के शिकार भइल रहे लोग। फिर ये लोग के मौत के लेके एगो अनुमान लगावल गई कि ये लोग के मौत अचानक सिर के पीछे आयल खतरनाक तूफान के कारण भइल बा, काहे कि ये लोग के खोपड़ी के अध्ययन से ई पता चलल रहे कि ये लोग के मौत सिर के ऊपर क्रिकेट के गेंद जैसन बढ़न बढ़न ओला के गिरला से भइल बा, और इन लोग के हड्डी भी कई जगह से टूटल रहे, जैसे ई अनुमान लगावल गई कि इ लोग कई जगह गिरल भी रहे, जैसे इन लोग के भयंकर चोट लागल रहे और इन लोग के शरीर के हड्डी कई जगह से फ्रैक्चर हो गई रहे। वैज्ञानिक एगो अनुमान इहो लगैन सन कि इ लोग तीर्थ यात्रा पर आयल हुई लोग, काहे कि ओइजा के 8वीं और 10वीं सदी के स्थानीय मंदिरन के शिलालेख में इस सबूत मिलेला कि तब के लोग तीर्थ यात्रा पर निकले। तब इस संभव बा कि ई कंकाल वही लोग के होखे। पर भारत के अलावा और देश के लोग उतना दूर से हिमालय की ई ऊंच चोटियन पर तीर्थ करे आयल हुई, ये बात पर भरोसा कईल तनी मुश्किल हो जाला। खैर, ई सब एगो अनुमान रहे, असल में इ लोग के साथ का भइल ई केहू नहीं जानत। अब तो ई रूपकुंड झील पर्यटन के एगो मशहूर जगह बन गई बा। अगर हुआ कि जानकारी अच्छा लागल है तो वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के अधिक से अधिक शेयर करी, ताकि अधिक से अधिक लोग के पता चल सके कि भोजपुरी में कुछ अच्छा होता, कुछ बेहतर होता। नमस्ते।